सामण का महीना। अर मन में विचार करण लाग्या, अक सारे भाई अपणी बाहणां की कोथली देण जावें, फर्ज तो मेरा भी बणै है। पर बड़ा गरीब आदमी था, दिहाड़ी मजदूरी करया करता, शाम तक 500-700 रुपये कमाया करता, अपने बाळकां नै पाळ्या करता, और तो कोई जुगाड़ था नहीं उसके पास। गोज कानी लखाया, गोज में रुपये पड़े 150, 150 में तो कोथली कोनी दी जा भाई। फिर मन में सोचण लाग्या, रै साल में एक बार सामण आवै है, आगली साल पै बात जावैगी, तांगा तुलसी कर कर रुपये जोड़ कै ले बाहण कै कोथली तो दे आऊं। इब उसनै के करया, 5-7 दिन की, एक हफ्ते की अपणी दिहाड़ी कट्ठी कर ली अर 500, 700, 800, 1000, 2000 जिसे भी रुपये कट्ठे होए, पीसे कट्ठे करके शहर में चल्या गया। एक तै ल्याया सूट अपणी भाण का, जिसा भी ल्याया गया, गरीब सा था बेबे, 150, 200, 250 का इसा ही ल्याया गया, बेचारा भी ल्याया। अर घेवर पतासे सुहाळी जो भी सामान होया करै, वो भी ले लिया कोथली का। आपणी घरआळी साथ में ले ली, दोनों छोटे छोटे बच्चियां की आंगली पकड़ के अर बस में बैठ के उड़ै पहुंच गया, जड़ै जिस गाम में उसकी बाहण ब्याह राखी थी। और मैं आपको बताना चाहता हूं बेबे, उसकी जो बहन थी, वा बड़े अमीर घर में ब्याह राखी थी। गाम में सब तै ऊंची कोठी उनकी, उसका बटेऊ, देवर, जेठ, सारे सरकारी नौकरी पर। अर बेबे सुसरा पंचायती आदमी, गाम का चौधरी। लाई आग ना लगी, इतनी माया पड़ी छोरी कै घरां। अर भाई नै जाकै डोरबेल बजाई, अर एकदम से बाहण नै गेट खोल्या, हे मेरा भाई आ गया, राजी होगी। भाई भाभी बैठक में बैठा दिए, चाय बणा दी, अर भाई नै बोल्या, बेबे यो बैग भीतर नै लीजिए। बड़े प्यार से उसने बैग उठाया, बड़ी इज्जत के साथ बैग की गोदी भरी अर बैग नै भीतर ले गई। अर इन छोरियां की आदत होई है कि मैं नहीं देखा, बैग खोल के न्यू देखूंगी, मेरा भाई सूट किसा ल्याया मेरा। आदत हो, बेचारे नै ओढ़ण पहरण का शौक हो, और तो की बात है। बेबे वा चैन खोली, वा घेवर पतासे सुहाळी जो था वो तो न्यारे धर दिए। अर नीचे तै जब उसनै सूट काढ़्या ना अर देख्या, एकदम से भीतर में बिजली सी पाटी। क्यों? क्योंकि वो सूट घणा सस्ता था, वो सारा 250-300 रुपया का था। तो गरीब आदमी था बेचारा, अपणा सोण पूरा करण आया था। अर देख के सूट आग लागी, उल्टा सामान बैग में ठोक दिया अर ऊपर सूट घाल दिया अर चैन ली बंद कर, अर उस बैग नै न्यू घिसराए ल्याओ बैठक में। उसका भाई चाह पीण लाग रह्या, बोल्या, ए बेबे, इतनी बड़ी इज्जत तै ठाए ले जे थी तू इस बैग नै, इसकी कोली भर रही थी, अर इब तू इसनै घिसरांदी ल्यावै है, के बात सै? खोल के नै चैन ऊपरै घाल राख्या था सूट, काढ़ के नै सूट अर एकदम फेंक के मारी लाग्या भाई के मुंह पै, अर वा चाह भी खिंडगी। एकदम खड़्या होण बोल्या, के बात हुई है माँ जाई, क्यां तै गरम हो रही है? इब तो बड़ी राजी हो रही थी, माची माची फिरै थी, इतनी बार में के हो गया, क्यां तै मूड खराब कर रही है? एकदम से न्यू बोली, भाई बात सुण रे, जिन पैरे आया है उन्हें पैरे उल्टा हो ले। न्यू बोल्या, उल्टा तो हो ल्यूं, बात के है, किसने के कह दी, क्यां तै इतनी गरम हो रही है, रोळा के है? पड़ती न्यू बोली, भाई शिकर दुफारी हो रही है, किसे नै नहीं देख्या घर में बड़ता तू, किसे नै नहीं बेरा, चुपचाप लिकड़ जा, चल्या जा। न्यू बोल्या, बिग तै जांगा, चल्या जांगा, पर रोळा के है, क्यां तै गरम हो रही है, बात के है, बात बताओगी किमे? न्यू बोली, रे तन्नै शर्म नहीं आई? रे सारी पड़ोसणां के भाई आए, किसे का भाई 1500 का सूट ल्याया, किसे का 3000 का सूट ल्याया, किसे का 2500 का। अरे मरे तै मरा 1000 रुपया का सूट आवै है। अरे 250-300 रुपया सूट नहीं लेके आया, तन्नै शर्म नहीं आई? अरे मैं पड़ोसणां नै के दिखाऊंगी? ये वे न्यू कहेंगे, तेरा भाई कोथली ल्याया, दिखा के ल्याया, अर मैं के मुंह दिखाऊंगी उननै? इतनी बात उस भाई नै सुणी, हाथ जोड़ के खड़्या होकै बोल्या, ए मेरी भोली बेबे, ए मेरी लाडली बाहण, आए बस इतनी सी बात पै इतनी ताती हो रही। ए बेबे, आज तेरा भाई गरीब है, कोई बात नहीं, काल नै तेरा भाई जब अमीर हो जाएगा, तेरे भतीजे नौकरी लाग जाएंगे, मेरी बाहण तेरा महंगा सूट भी ल्या दूंगा, या के बात सै? पड़ती न्यू बोली, बस बस, घणा ज्ञान ना बांटे, चुपचाप लिकड़ मेरे घर तै। जब सारे ढाळ समझा ली अर वा बाहण नहीं मानी, तो सजनो हाथ जोड़ के छोरा खड़्या हो गया, अर न्यू तो भाभी भी हाथ जोड़ के खड़ी होगी। वो छोरा न्यू कहण लाग्या, ए बेबे, एक बात तो मेरे समझ में आगी के तू कोन्या बोलती और तेरे भीतर कोई और बोल रहा है। कौन बोल रहा है? या ऊंची कोठी, पांच मंजिली कोठी गाड़ राखी, आए तेरा देवर जेठ बटेऊ, ये महीने के 10-12 लाख रुपये कमावैं या आमदनी, या तेरा गाम, तेरे सुसर की या चौधर, या तेरै पच कोनी रही बेबे, या माया, या माया बोल रहा है, तेरे भीतर बड़ रही है। पर एक बार ये चीं चीं ना दे, उसनै बंद कर दे कुकर को। एक बात याद रखिए मेरी बहन, या माया जिसका तू गुमान करती है, जिसका तू अभिमान करती है, या तो आणी जाणी है। आज तेरे धोरै है, तड़के किसे और धोरै, परसों किसे और धोरै। संतों ने भी कहा है कि ये माया है जग ठगणी, ये बड़्यो बड़्यो संग लगणी, माया ने जग भरमाया, तू इसका गैला छोड़ बंदे, सतगुरु सतगुरु बोल, तेरा क्या लगै मोल। संत कबीर साहिब ने कहा है। माया कदे किसी की मीत नहीं है लोगो। परमात्मा की माया के बेरा किस पे फिर जा, करोड़पति बना दे रोड पर चलते आदमी ने, पर नीत में खोट आ जा तो बड़े बड़े गुद्दी भी दे मारै हराम, करोड़पति पै तो रोड पर लेंदण भी आण दिलांदा। न्यू बोल्या, बेबे, इस माया का इतना गुमान ना करे, इतनी घमंड में ना भरमे, तेरा माँ जाए भाई। न्यू बोली, तू चाल ने। न्यू बोल्या, बिक जाऊंगा। अर जा, वचन देता हूं मैं, असल माणस का बीज रहा, सारी जिंदगी तन्ने जीऊंगा छोरी, तेरी चौखट पे पैर नहीं धरूंगा। जाण तै पहले, चाहे तू मेरी बात सुनिए चाहे ना सुनिए, धक्के तै तन्ने 5 मिनट एक बात बताना चाहूं। धक्के तै अड़ गया अर बोल्या, ए बेबे, जिंदगी में तन्ने शक्ल नहीं दिखाऊंगा, चाहे मैं बेशक तो मर जाऊं, पर तेरे दर्शन नहीं करूंगा। पर मेरी बात सुन ले, जितनी मेरी लाडली बहन मेरे स्यामी बैठी, I am not a singer, मैं कोई ना भजनी, ना मैं कलाकार, ना तुम श्रोता, मैं थारा भाई, तुम मेरी बेबे। बेबे आए, मैं तो समझाण आया हूं, मैं गाण बजाण कोनी आया। हे लाडलियो, समझोगे तो थारा भला हो जाएगा, और ना समझोगे बेबे, परमात्मा ने मेरी ड्यूटी ला रखी है लोगों को जागृत करने की। मैं जगराता करने वाला नहीं हूं, मैं जागृति करने वाला हूं। आइए, एक एक बोल एक एक करोड़ का है, ये भाई के रूखां के लागे हैं। सुनियो, लाख लाख की, करोड़ करोड़ रुपयों की बात लिखणां ने लिख दी है। एक बात के द्वारा रोते रोते वो भाई अपनी उस घमंडी बहन को क्या कहता है, सुनियो। ए या माया आणी जाणी सै, या माया हे आणी जाणी सै। ए मत भरे घमंड में बाण, या माया हे आणी जाणी सै। एक एक बोल सुनियो। ए मत भूल कायदे काण, क्यों बोले ओछी बाणी सै। ना बात करनी, ना ताड़ी बजानी, ना हाथ ठाणे, ना जयकारे लाणे अर ना दांदरे पाड़ने। सुणन आले बैठे रहो, जिसने किसे तै बात करनी अपने घरां जाओ। ध्यान तै सुनियो, बड़ा तोड़ का भजन क्या। ए मत भरे घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। ए मत भरे घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। या माया आणी जाणी सै, माया आणी जाणी सै। ए मत भूल कायदे काण, क्यों बोले ओछी बाणी सै। ए मत भूल कायदे काण, क्यों बोले ओछी बाणी सै। ए बेबे, घरां तै जे दुश्मन भी आ जा ना, दुश्मन की भी इज्जत नहीं तारनी चाहिए, उसका भी मान रखना चाहिए। अर मैं तो तेरा माँ जाया भाई हूँ। भाई फौजी साहब का बड़ा बड़ा धन्यवाद। अर देखे, सारी दुनिया न्यू कहा करती, फलाना बड़े करड़े सुभाव का है, बड़ा करड़ा दिल, रोंदा कोनी कदे भी। ये मैं तो कदे शमशान में भी नहीं रोया, पर आज रो पड़्या। क्यों? ये तने जो बोल मारे हैं, ये बोल नहीं, तने तो तीर मारे बेबे, और मेरी छाती के पार लिकड़ गए। इतने जीऊंगा, ये बोल मेरी छाती में खूब कहेंगे। छोरा सुबह का रो पड़्या। नंबर 1 पे क्या कहता है? आण तार ली माँ जाए की, आण तार ली माँ जाए की, आण तार ली माँ जाए की, आण तार ली माँ जाए की। शर्म करी ना घर आए की, शर्म करी ना घर आए की, शर्म करी खतरनाक चीज हो है। नशा चाहे दारू का हो, नशा चाहे फीम का हो, नशा चाहे सुल्फे का हो, भांग, चरस, नशा चाहे किसी नशीली वस्तु का हो, नशा चाहे रूप का हो, नशा चाहे जवानी का हो, अर नशा चाहे माया का हो, धन का हो, नशा सब पै उठता कोन्या। कोई कोई बड्डी बड्डी जिसकी हिम्मत है, वो होता है, ना तो बड़े बड़े के पैर लड़खड़ा जा नशा में। सबसे खतरनाक नशा बताया धन का, रुपया का। जिसकै 2 रुपये फालतू बोझ में हो जा ना बेबे, इंसान की तो बात छोड़ो, राम नै राम भी नहीं समझते लोग। इसे धरती पर एक बात याद राखियो बेबे, रुपये तो देश का पा जाएंगे। इसी छोरी सै, न्यू कह फोन करके, "आ रे रामधन, इतनी माया पड़ी, मेरै लाई आग नहीं लागती, पर मैं बिन भाइयां की बाण सूं, आ रे, तू मेरा भाई बण जाएगा धर्म का।" कसम खा के कहता हूँ, दादा खेड़ा की कसम, इसके दरबार में खड़ा हूँ, झूठ बोलूं तो मेरा नाश हो। इसे इसे फोन आवे मेरे तो रे, भाई रे, तू सही कहे, रुपया गेल्यां भाई नहीं खरीदा जा सकता। मैं दुर्भागण हूँ, अरे मैं अभागण हूँ, मेरा भाई कोन्या। जे मेरा एक भाई होंदा तो मैं सब क्यां जोगी होंदी। बेबे, जे थारा भाई सै, भाई की कदर करियो। अर भाइयो, थारे तै भी हाथ जोड़ के प्रार्थना है, अपणी बाहणां की कदर करया करो भाई। जे बाहण भाई की कदर करेगी, भाई बाहण की कदर करेगा, फिर तो दादा खेड़ा राजी होगा, ना तो भाई कितने तो भंडारे लाए हो, कितने सत्संग करे, रुपये ना फूक्या करो खामखां ई, कोई फायदा नहीं है। इसलिए मन में भाव पैदा करो, इज्जत पैदा करो एक दूसरे के प्रति। रो रहा है वो भाई, नंबर 2 पे अपनी कुलच्छी भाण को, उस घटिया भाण को क्या कहते हैं? बेबे तेरै धन का नशा चढ़्या सै, बेबे तेरै धन का नशा चढ़्या सै, बेबे तेरै धन का नशा चढ़्या सै, बेबे तेरै धन का नशा चढ़्या सै। बीर भाण का प्यार बड़ा सै, बीर भाण का प्यार बड़ा सै, भाई भाण का प्यार बड़ा सै, भाई भाण का प्यार बड़ा सै। के तन्नै कोन्या बिल्कुल जाण, प्रीत म्हारी घणी पुराणी सै। मत भर घमंड में बाण हमारा आणी जाणी सै। ए मत भूल कायदे कान, क्यों बोले ऊंची वाणी सै। परिवारों, सुनिए, सुनने की बात है, जमा गजब की बात। के भाई कैसी चीज जगत में और कोई ना चाहवै, वा सौ सौ बेरे दिया करे जब बेटा बेटी नै ब्याहवै। आरे बाट दिखा के ना आइयो, न्यू धोरै बैठ समझावै। अर जब तक भाती ना आ ली, ना राह कुणबे नै पावै। बातां में तो बात लिकड़ ज्या, बुरा भाईचारा हो सै। आए के बेरा तन्नै बाण तै भाई कितना प्यारा हो सै। आए बेबे भाइयां तै ऊपर किमे भी कोई नहीं, अर भाइयो, इन बाहणां तै ऊपर भी किमे कोई नहीं। मेरी बाहणो, जिंदगी में चाहे कैसा भी टाइम आ जाओ, चाहे तो थारी लाखां ऊपर जोत बळण लाग जाओ, और चाहे पीपों में खाण नै दाणे ना रहो, पर बेबे, हाथ जोड़ूं हूं थारे आगै लाडलियो, अपणे भाइयां तै कदे ना टूटियो। अर भाइयो रे, थारे आगै भी हाथ जोड़ूं हूं, जीवन में कितना ए किसा ए माड़ा समय आ जाओ और कितना ए सुथरा समय आ जाओ, अपणी बुआ, अपणी बाण और अपणी बेटी नै बुलाणा ना छोड़ियो बार त्योहार पे। ले वा थारै कदे टोटा धोरै को भी लिकड़ गया तो इसका जिम्मेदार रामधन गोस्वामी है। कि चिड़ी चोंच भर ले गई, नदी ना घटियो नीर, दान दिए धन नहीं घटे, कह गए संत कबीर। बाण बेटी को दान करने से कभी टोटा नहीं आता रे सजनों। अरे घणी बाण बेटी होण तै जे न्यू टोटा आंदा हो, मेरे शरीर पर तो आज कपड़े भी नहीं होने चाहिए थे, मैं सात बाहणां का भाई हूँ। धर्म की बाण बेरा नहीं कितनी हो रही। जींद शहर में रोड के ऊपर घर है, जिसका जी करे वो मोटरसाइकिल मोड़ ले है, जिसा टूट्या फरड़ा म्हारे पै मान सम्मान हो सबका घणा। ऐ सजनों, अगर दान पुण्य करण तै न्यू नाश होता हो, टोटा आंदा हो, मैं तो भिखारी होना चाहिए था, अर ना मन्नै गाणा आंदा, ना मन्नै बजाणा आंदा। आज मेरी लाखां पै जोत बाळ राखी इस देवी माई ने। ऐ सजनों, बाण बेटी की कदर करोगे, इज्जत करोगे, डाडा खेड़ा, देवी माई, शंकर भगवान, श्याम बाबा, सारे अपने आप कृपा करेंगे। धक्का देने में मैं कृपा करूंगा, क्योंकि अपने आप को पात्र बनाओ, अपने आप को लायक बनाओ, भगवान अपने आप देगा, मांगने की जरूरत नहीं है। मैंने आज तक भगवान से कभी नहीं मांगा और ना मांगू। अपने आप को लायक बनाओ, आप ही देगा भगवान, मजबूर हो जाएगा। रो रहा है लड़का। नंबर 3 पर अपनी बहन को क्या कहता है?